जय जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हमन ला बहुत पूछताछ होथे, आप कहाँ पे रथो? तो हमन ह अभी फिलहाल कबीर नगर में हमन रहवासी हरन। कबीर नगर में ही एक शानदार घर अभी बन के रेडी होए हे। आओ आप मन ला दिखाथन। ये कबीर नगर जो गुढ़ियारी ला जो जोड़थे वो रास्ता में हे। ये शानदार घर आप ला अभी ये एकर जो डिस्टेंस हे, एकर जो रेलवे स्टेशन के डिस्टेंस हे, ये जस्ट 4 किलोमीटर दूरी पे हे। ये जगह के खासियत ये हे कि आप मन ला शहर के अंदर देखे ला मिलही, काबर कि बहुत सारा प्रोजेक्ट ऐसे भी आवत हे। बहुत सारा ऐसे प्रोजेक्ट अभी आवत हे, जेमन शहर के दूर हे और मतलब काफ़ी महंगा रेट में बेचे जाथे वो घर मन ला। यहाँ पे आप मन ला शहर के बीचों बीच आप मन ला देखे ला मिलही, जो कि गुढ़ियारी कबीर नगर के बीच में हे। यहाँ से रेलवे स्टेशन सिर्फ 4 किलोमीटर दूरी पे हे। यहाँ पे अगर एम्स की अगर बात करें, एम्स यहाँ से दूरी जो है महज 3 किलोमीटर है, 3 किलोमीटर भी नहीं होही, लगभग 2 से 2.5 किलोमीटर की दूरी पे अंतराल में होही। और जैसे कि देखत हो, ये शानदार घर फॉल सीलिंग होए हे और अभी भी काम चलत हे। ये जैसे कि आप देखत हो, यहाँ पे जो खिड़की है, ये में भी काम होने वाला है। साथ में सीढ़ी मन में रेलिंग लगने वाला है। किचन के काम भी बचे हे, बाथरूम में भी अभी एकर काम बचे हुए हे। किचन आप देखो, एक बने बुनाए घर आप मन ला रेडी मिलही। यहाँ पे आप अपन किचन खाना वाना भी बना सकत हो। में बाकी जो पूरा रेडी करके दिही बिल्डर ह, और यहाँ पे आप बाकी चीज़ कर सकत हो। कई बार का होथे कि कपड़ा धोना है हमन ला, अउ कई सारा ऐसा चीज़ है आप एमर कर सकत हो, जे आप यहाँ टेबल के रिक्वायरमेंट नहीं रहे, आप ला जमीन में करना रहथे, वो आप चीज़ यहाँ पे काम कर सकत हो। कलर भी बहुत अच्छा से हमन ला पेंट करे गे हे, जैसे कि आप मन देखत हो। यहाँ पे भी देखो आप, फॉल सीलिंग यहाँ पे बहुत अच्छे तरीके से यहाँ पे होए हे। फॉल सीलिंग आप ला मिलही, लाइट भी अच्छा मिलही आप मन ला। अब कलर देखो, ये एक 1 BHK कमरा हरे, 1 BHK घर हरे। यहाँ पे भी बाथरूम के काम बचे हुए हे। तो जैसे कि संगवारी हो, आप मन देखत हो, आप मन ला बढ़िया से बिल्कुल जबरदस्त ये घर मिलही। ग्रेड का कॉम्बिनेशन, कलर के कॉम्बिनेशन हे, जगह भी बहुत शानदार हे। कब तक आप मन हा EMI पे करत रहू? संगवारी हो, आप मन ह कब तक रेंट देवत रहू? जब हमन शहर में आथन तो बड़े-बड़े ख्वाब लेके आथन कि हमर खुद के घर हो, हमर खुद के गाड़ी हो, लेकिन जब हमन ह काम करना शुरू करथन तो हमन कई सालों तक रेंट के घर में ही रहथन। तो सबसे बेहतरीन सॉल्यूशन है कि कुछ आप पैसा देके आप घर खरीदो, बाकी ला EMI में चढ़ाओ। जो किराया आप दोहू, वो ह आपके EMI में आपके घर बनाए के काम आही, आपके एसेट बनाए में काम आही, जो कि आपके बचत नहीं रही, आपके प्रॉफिट और प्रॉपर्टी ही बनाही। बहुत सिर्फ और सिर्फ 25 लाख में आप ला पूरा घर मिलही। ये जो घर के जो, जैसे मैं बताए हूँ, 650 स्क्वायर फीट में घर बने हुए हैं। और ये जो जगह है, रेलवे स्टेशन बिल्कुल महज 4 किलोमीटर की दूरी पे है। यहाँ पे जो एम्स है, एम्स आप ला जो यहाँ पे देखे ला मिलही, वो एम्स आप 2 से 2.5 किलोमीटर के अंतराल में एम्स है। और यहाँ से अगर मेकाहारा की बात करें, मेकाहारा जो हॉस्पिटल है, वो 4 से 5 किलोमीटर की दूरी पे है।